वाले करेले, असें की करने पत्तरां वाले करेले। चेयरमैन इ'यां दिखदे जि'यां चाह् मच्छर दिखदे डेले, चेयरमैन इ'यां दिखदे जि'यां चाह् मच्छर दिखदे डेले। असें की करने पत्तरां वाले करेले, असें की करने पत्तरां वाले करेले। सरपंच साहब इ'यां दिखदे पक्खरुआं दे डेले, सरपंच साहब इ'यां दिखदे जि'यां पक्खरुआं दे डेले। घोऽ कड़छी रिद्धी, मांह् छोलेआं दी दाल, असें इक कड़छी रिद्धी, मांह् छोलेआं दी दाल। शांति पतीला लेइयै नस्सी, मांह् छोलेआं दी दाल। शांति पतीला लेइयै नस्सी, मांह् छोलेआं दी दाल। ओह् जाइयै बैंक कोल ढट्ठी, मांह् छोलेआं दी दाल। जाइयै बैंक कोल ढट्ठी, मांह् छोलेआं दी दाल। असें इक कड़छी रिद्धी, मांह् छोलेआं दी दाल। असें इक कड़छी रिद्धी, मांह् छोलेआं दी दाल। दोस्तो, एह् झौंगला रुक्ख बूह्टा और इस बूह्टे थल्लै कुछ ग्रां दी नारा बेहियै एह् दिक्खा करने भी भांति-भांति दियां चीजां बनाई दियां। एह् छाबड़ियां पहचान ही साढ़ी। अज्जकल आई गेदे पता निं हार्ट केस। पर पराने जेह्ड़े ग्राएं दे बिच छाबड़ियें दी पहचान होंदी, रुट्टी पकाइयै एह्दे च पानी, उप्पर कपड़ा देइयै ते ओह् रुट्टी बड़े चिरै तकर नरम गै रौंह्दी ही, जेह्ड़ी छाबड़ियें च पौंदी। एह् बिन्ना दिक्खा करने बने दा दोस्तो, पैह्ले कोई मेहमान घर च औंदा हा ते उसी इस बिन्ने कन्नै सुआगत करियै बठांदे हे। स्वैटर बनोआ दे न, इक नार बैठी दी, इं'दे कन्नै गल्ल करते हैं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ संध्या देवी। संध्या जी, संध्या बेल्ला होंदा संझा दा, ते हून अज्ज चढ़दे बेल्ले च अस थुआढ़े कोला इक गल्ल पुच्छा करने आं भई, एह् जेह्ड़े समान न, एह् छाबड़ियां, बिन्ने लुप्त होआ करदे, लोकें गी याद च गै भुल्ली दी नमीं पीढ़ी गी। तुसें प्यौकिया गै सिक्खी आइयां जां इत्थै आनियै सिक्खेआ सब कुछ? नेईं, प्यौका सिक्खे दा, में इत्थै बी बनान्नी। इत्थै बाकी आह्ले बी सखा दे जां? इ'नें सिक्खेआ गै निं, कुसै आखेआ निं असेंगी सखाओ तुस। इं'दे हत्थें गी ओह् मेरे ख्याल च चुभदे होने न जेह्ड़े बुंबलू। हां जी, हां। ते अपने कूले हत्थ रक्खे दे। हां जी। ते तुसें सूए चलाई लेदे न। अ'ऊं चलान्नी। पर किन्ना अच्छा लगदा कि एह् अपनी चीजां बनानियां होन? ठीक लगदा। अजकल ते बड़े-बड़े डिजाइन बी आवा करदे न, हां जी, लोक मंगदे न, एह् चीजां तुपदे न। हां जी, हां जी। पैह्ले छाबड़ी रुट्टी पाने दा कम्म औंदी ही, अजकल लोक घरा च शो पीस बनाइयै रक्खा दे। हां जी। लेंदे न थुआढ़े कोला कोई खरीदियै? नेईं, अपने आस्तै गै बनान्ने। कोई मंगै ते इ'यां देई ओड़ने कुसै गी। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। दोस्तो, डोगरी खान पीन दा नज़ारा जेह्ड़ा ऐ, ओह् सचमुच ग्राएं च लभदा ऐ। हर ग्रां दे बिच कोई ना कोई पकवान थुआढ़े कन्नै सोआद लाइयै ते में दस्सना, मन ते थुआढ़ा बी करदा ऐ। मिगी लग्गा दा जीभां गिल्लियां होआ दियां दिक्खियै। अज्ज एह् साढ़ा पकवानें दा राजा घ्यूर, कन्नै भाई पक्की दियां पकौड़ियां। एह् कुतै होर निं, इत्थै तुस बी आइयै खाई सकदे ओ, क्योंकि जिला प्रशासन उधमपुर दे प्रयास कन्नै इत्थै जेह्ड़ा अस दिक्खा करने सैल्फ हैल्प ग्रुप ऐ ग्रां घगोड़ दे बिच, उ'नें एह् डोगरा हट बनाई दी ऐ। इस डोगरा हट दे बिच ओह् दाल भत्त माह्नी, छुहारे दा मद्धरा, कदें बब्बरू, कदें थुआढ़े पकदे न कले ते कदें पकदे न घ्यूर। ते भांति भांति दे भाई चार। सोआद लाना होग ते सोआदा ताईं बी ऐ। और इत्थै इक चीज होर ऐ कि जेह्ड़ी साढ़ी परानी प्रथा हा भाई बीह् बेहियै रुट्टी खाने दी, ओह् सचमुच इत्थै लब्भा करदी। बैसकां पेदियां न, ओह् बी अपने हत्थें त्यार कीती दियां, और किश समान जेह्ड़ा ऐ तुस अपने घर छाबड़ी लेना चांह्दे ओ, बिन्ना लेना चांह्दे ओ, जां किश अस दिक्खने कि साज सज्जा दा समान बी तुस घरा दी खूबसूरती बास्तै कोई चीज लेना चांह्दा, ओह् बी इत्थै बने दा। दोस्तो, अगर मन करदा कदें एह् देसी रुट्टी खाने दा, ते जरूर ताईं चक्कर लाएओ, क्योंकि एह् जेह्ड़ी नारां जि'नें ग्रुप बनाए दा ऐ, इं'दी हौसला अफजाई बी होई जाग ते कन्नै तुहानू सोआदले पकवान ते खान पीन बी लब्भी जाग। अज्ज ते अस मौका लगदा सानू ग्राएं च जाने दा, ते भाई अस खन्ने आं, ते तुस दिक्खियै तरसना निं घर बैठे दे। एह् ले ग्राएं चक्कर लाना ते सोआद जरूर लाना। दोस्तो, आखदे भाई इ'यै ले सोआद छड्डियै कोह्दा मन करदा परतियै शैह्रें आह्ली बक्खी जाने, पर समें हत्थें मजबूर। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करन दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपना ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन दीपू गी ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ इजाजत। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़ियै सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़ियै सुहागे दा समां। इन्ने सिद्धे